बहुत बढ़िया सी चर्चा भजन लेके आयल बानी। रउआ लोगन के अगर अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर देम, चैनल के सब्सक्राइब कर देम और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करी रउआ लोगन। हम हर रोज वीडियो लेके आवेले लेकिन रउआ लोगन के सपोर्ट ना होखेला, तो प्लीज ऐसे मत करी, सपोर्ट करी। चली भजन सुन ली। गुरु के दया भेलई गोदी में भेलई ललनवा हो, गुरु के दया भेलई गोदी में भेलई ललनवा हो। आ दुअरा पे करब शिवा चर्चा हो, आ दुअरा पे करब शिवा चर्चा हो। गुरु के दया भेलई गोदी में ललनवा हो, गोदी में भेलई ललनवा हो। दुअरा पे करब शिवा चर्चा हो, सैया चर्चा के करत अरिया हो, सैया चर्चा के करत अरिया हो। आ गुरु लगवा भेजब नेवता हो, आ गुरु लगवा भेजब नेवता हो। इहो नेवता लेके जाई है कागवा हो, गुरु के लगवा। इहो नेवता लेके जाई है कागवा हो, गुरु के लगवा। गुरु के दया भेलई गोदी में ललनवा, भेलई गोदी में ललनवा। दुअरा पे करब हम शिवा चर्चा, दुअरा पे करब हम शिवा चर्चा। गुरु के दया भेलई गोदी में भेलई ललनवा, दुअरा पे करब हम शिवा चर्चा।